मानसून के दस्तक अब होवइयेच हे। खेत खार म किसान मन के चहल पहल बाढ़ गे हे अउ खरीफ फसल के तैयारी म किसान मन जुट गे हे। किसान खेत खार ला लेबल कर गोबर खातू डारत हे अउ खेत के मेड़ म माटी भरे म व्यस्त हे। किसान मन सोसाइटी अउ प्राइवेट दुकान ले खातू अउ बीज खरीदी कर भंडारण करत हे। किसान मन बताइन कि बीते कई दिन ले मौसम के परिवर्तन ले जल्दी पानी गिरे के आसार हे। बारिश होत ही खेत म बीज डाले के सिलसिला शुरू हो जाही। उहें, किसान खुर्रा बोनी के काम शुरू कर दिए हे। कांकेर के भानबेड़ा के किसान मन अपन खेत म धान बोआई करत हे। धान के खेती बर किसान मन ला अच्छा बारिश के इंतजार हे। सिंचाई सुविधा संपन्न कुछु किसान मन ट्रैक्टर अउ नांगर के माध्यम ले खेत के जोताई करत नजर आत हे। यार, का नाम है आप मन के? श्यामलाल चंद्र। आप मन, जैसे बारिश नहीं होए है अभी, धान कैसे सिंचाई करत हो? खुर्रा बावत बोनी के जो मौसम रहथे, बहुत सुंदर रहथे। एकर से का होथे कि हम मन ला जो परेशानी बरसात में होथे, हमर खेत खार में नांगर चले के, ओकर से हम मन के खुर्रा बावत। बात ये है कि खुर्रा बावत जो मैं हमेशा की तरह 10 तारीख को जो बोनी होता है, उसके हिसाब से मैं आज बुनाई चालू किया हूँ। और पानी गिरना नहीं गिरना तो ऊपर वाला की मर्जी है। मैं अपना कर्तव्य कर रहा हूँ। में धान खराब होने का संभावना बहुत कम है। इतना अनुमान है। जो सरकार जो दे रहा है ना, उससे तो खुशी है तो है ही, इसके बावजूद जो रेट पहले मिल रहा था, उससे भी आदमी खुश है।